जाथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त नींद परे हे, आधा रात के छीतिस गा, अउ जइसे छीतिस घबरा नइ गे गा, रत्ना वाली हा, चोर, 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 तुलसी। अउ चोर किहिस त तुलसीदास कथे, चोर नइ हों, तुलसी हरों तोर, मार गारी खवाबे का? अई मालिक, अतका भरे बरसात में आधा रात के ते कइसे आगे? वाह, मैं मया करथों तइसने तहूँ मया करथस रत्ना। त तो डोंगा टार दई, हम डोंगा ओंगा नइ भेजन। चल तो देखाबे कि तो गिन गा नंदिया खड़ में, वो लड़े रहे। ई डोंगा हे, ये लाश ह बुड़ जतिस ते तहूँ मर जते। फाटक तो लगे रहिस कति लाय, वाह, ते तो डोर बांध दे रहे। जाके देखथे तो सांप लहुट गे हे। कोन रे मोर पूछी ल खींचथे ते ह कहे। एती देखना हो, सांप निकले हे। अंते ल देखथस। ई डोर हे, सांप ह चाब देतिस ते प्राण निकल जतिस महाराज। धिक्कार हे आपके प्रेम ला। हाड़ मांस के पुतला म अतका आसक्त हो गेव, ब्राह्मण घर जनम धरे, साधु मन के संगत में रहे, वेद के प्रवक्ता हो। मैं तो जीवन भर बर तोरे अर्धांगिनी हों, एक रात बर मोला नी सहे सकेव, मोर बिना एक रात नी रहे सकेव। ये हाड़ मांस के पुतला म अतका आसक्त हो गेव, मैं तो जीवन भर बर तोरे दासी बने हों। धिक्कार हे आपके प्रेम ला। थोड़को प्रेम अगर भगवान में लगातेव ना, तब बेड़ा पार हो जातिस प्रभु। अइसे कहिके किहिस नहीं, एकरे सेती तोर माता पिता ह प्राण ला त्याग दिस वो। मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। अइसने काम करबे त नाम रोशन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। धिक्कार हे आपके प्रेम ला किहिस नी, तब तो तुलसीदास रो डारिस गा। हाँ, रत्ना, ते मोर गुरु बन गे वो। गुरु बन गे किहिस, तब तो रत्ना वाली रो डारिस। काबर? नारी के बात ल नी माने आज का। बने बने कही नी, मई लोगन मन तो घुसिया जाथे। हमन नाने मई लोगन हमला समझाबे रे, जादा करबे दे दनादन दोय दोय भका भक शुरू हो जाही। लेकिन तुलसीदास रो डारिस, वाह रत्ना, ते मोर गुरु बन गे। अब दे मोला भिक्षा, आज ले मैं वैराग्य साधन करहूं। रत्ना वाली कथे, प्रभु, आप वैराग्य साधन करहू त हमरो नाम रोशन हो। भिक्षा दे लग गे, आधा रात के तुलसीदास भिक्षा लीस अउ इही यमुना नदी तीरे तीर काशीपुरी बर चले लग गे। तब यमुना के तीर में गोकुल चलते चलते तुलसीदास महाराज काशीपुरी में निवास करे हे। काशीपुरी में गंगा के टाप में निवास करे लग गे। बीतत हे संत महात्मा सन समय, तब शिव जी का आदेश दिस, हाँ तुलसीदास, रामचरित मानस के रचना कर। अब मैं अबोध कहाँ सकों महाराज? शिव जी कथे, ले हम बतात जाबो। शिव जी बताए तब तुलसीदास लिखे, 2 साल 26 दिन में रामचरित मानस तैयार हो गे। तब बड़े बड़े पंडित मन आगे, हमन ग्रंथ लिखेन तेकर पावर जादा। तुलसीदास कथे, मैं थोरे कहत हंव भैया, नहीं नहीं, हम परीक्षा लेंगे। त कहाँ? चलो विश्वनाथ मंदिर में, तरी में रामायण ल राख दिन, ऊपर में वेद पुराण उपनिषद सब रचा हे, त परीक्षा कइसे होही जी? तारा जड़ के आगे, बिहनिया जेन शिव जी सहमति दे दिही, अउ जे ग्रंथ ऊपर में रही उही ह, ओकरे महत्व जादा हे। सब ले तरी में रामायण रहय ते बिहनिया खोल के देखिन नी, तारा खोल के, ते रामायण ऊपर में हे, अउ शिव जी दस्तखत कर दे हे, सत्यम शिवम सुंदरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के रस हे रामायण में भरा हे। ये उही दिन ले तुलसी कृत रामायण होगे, तुलसीदास के नाम घलोक अमर होगे। हाँ, पार्वती कहे लगे, प्रभु, हे नी, मैं कहे रहेंव गंगा ल चैलेंज कर रहे हंव वो, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूहूं, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। कइसे? त शिव जी के जटा से वो गंगा निकले हे, भागीरथी गंगा। अउ ये मानस गंगा शंकर जी के हृदय से निकले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जीवन में दोनों गंगा जरूरी। वो गंगा में तन पवित्र होथे, अउ ये गंगा मानस गंगा में आत्मा पवित्र होथे, अउ दोनों पवित्र होही तब तो भगवान के दर्शन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तुलसीदास समय बिताए लग गे ता गुरु मिल गे ओला हनुमान जी महाराज, मोला राम जी के दर्शन करना हे प्रभु। त एक काम कर, तोला चित्रकूट जाना पड़ही। चित्रकूट में गिस अउ एक दिन चंदन घिसत रहय। लइका बन के आइन भगवान मन, चंदन लगा लेन बबा, कथे हव लगइन अउ चल दिन गा। भगवान के दर्शन मिलही कहे रहे हनुमान जी, उहाँ त कोनो नहीं, त कोईच नहीं आइन जी। अब दू झन लइका मन, अरे उही तो भगवान हे, का धनुषे धर के ही पीछे राम। बांसुरी बजही तब समझबे का कन्हैया हे कहिके। कोन जनी का रूप में आ जाही वो। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे, बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। काली अउ वही देख देख के, त लइका ही कहाथे मन, जवान बन के आगे ददा। चंदन लगा ले बबा, कथे ले लगा ले। हनुमान जी फेर धोखा कही कहिके तोता बन गे हनुमान जी महाराज, अउ तोता बन के बोले लग गे साखी, त गा, अरे चित्रकूट के घाट में भय संतन के भीड़, अउ तुलसीदास चंदन घिसे तिलक लेत रघुबीर। राम के दर्शन होगे तुलसीदास ला, मोर जनम सफल होगे महाराज। तु मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, अउ सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के मोला रज मिल गे, त मोर तुलसीदास नाम सफल होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो ये भाव हे कथा के, तो भगवान के आराधना करते रहो। अरे कोन जनी का भेष में भगवान के दर्शन होगे, भगवान कलयुग में झलोक दर्शन दिही तुलसीदास। त करम ल बना के राख जी, तहू ल दर्शन मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन कि आपो मन ला भगवान राम के दर्शन हो जाए, जीवन में अच्छा कल्याणकारी काम करो, काकरो अनहित मत करो, हित करो, अउ हित करबे तिमे भगवान दर्शन देथे। परहित सरिसा धरम नहीं भाई, अउ पर पीड़ा सम नहीं अधमाई। त दूसरा के हित करबे तेकर बरोबर पुण्य नहीं हे, अउ दूसरा के अनहित करबे तेकर बरोबर पाप नहीं हे कहना। तो काकरो बर पटपटी मत मरव, भगवान से निवेदन करव, कर्म ल अच्छा बना के रखू ना, त कोन जनी का भेष में भगवान दर्शन दे दिही। तुलसीदास ल दिस नी, आपो मन ल दर्शन मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो सुंदर ये भाव से कथा आप मन के बीच में रखे।